पारस खड्कां अन्तर्राष्ट्रिय क्रिकेटपाखें म्हमितय्गु घोषणा यानादीगु दु। मंगलबार सुथय् पारसं थःगु 19 दँया अन्तर्राष्ट्रिय क्रिकेट करियरयात क्वचाय्केगु घोषणा कयादीगु खः। नेपाली क्रिकेटयात च्वन्ह्याकेगु लँ तिबः बियादीम्ह पारसया कप्तानीं नेपालं आइसिसी वर्ल्ड क्रिकेट लिग डिभिजन 5 लिसें एकदिवसीय टिम तकया ताःलाकूगु खः। वय्कःया नेतृत्वय् नेपालं सन् 2004स T20 world cup नं म्हितूगु खः। त्याज्याक नवाइम्ह पारसं क्रिकेटया हितया लागि सदां नवानादी। क्रिकेटया विसंगति विरुद्ध सुं नाप नं मग्यासे नवानादी। कासालागाय् छम्ह सेलिब्रिटी पारसं ख्यलय् तिसिलाःगु ब्याटिङ यानादिसें समर्थकया नुगः त्याकादीगु खः। 10 दँ न्ह्यः बैस पुचःया बय्बय् थ्वय्कूगु नेपाः आः सिनियर रूपय् नं क्वातुगु पुचःयात हाथ्या बी फइगु हैसियत दु। उकिं पारस नेतृत्वया नेपाली राष्ट्रिय टिम नेपाः क्रिकेटया छगू युग नं खः। तर आःयात छगू युग क्वचाःगु थें जुल थ्व पारसया घोषणा।